तो संगवारी हो, देख सकत हो कितना पानी गिरत हे। सुबह हवे, अभी 9:30 बजे हवे, अउ ये देख सकत हो आसमान पूरा काला काला छाए हुए हवे। ये देख, अउ अब्बड़ पानी गिरते हे सुबह से, छोड़बे नहीं करत हे संगवारी हो। अउ एती बनावत हों मैं हा नाश्ता। तो सब्जी में बन चुके हवे खेकसी आलू, आप मन ला बताए रहे हों, काली बर बनाहूँ इसे करके। अउ एती बनत हे पोहा, पोहा बन गे संगवारी हो, पोहा बन के रेडी हो गई। चलो बंद कर देता हूँ एला। अउ एती बर एकर सजाए के सामान। प्लेटिंग कर, प्लेटिंग। हाँ, प्लेटिंग। नहीं जानत प्लेटिंग काला कहिथे? प्लेट में निकालने वाला। ता। चल ना, लग निकाल। तोर बर। तोर बर निकाल, मोर बर निकाल, दोनों के बर निकाल अउ सजा। अम्मा। हाँ। आज करही पति देव प्लेटिंग संगवारी हो, तो देखथन कैसे सजाथे। मैं सजाता हूँ, इसमें सजा पाथे कि नहीं? हाँ, बस। माँ तो नहीं है, चारों कोई हवन, हमर पापा, मैं, मोनू, ये। चलो, बस। चलो, अब सजा। ढक दे, ढक दे, ढक दे। अब देखथन कैसे सजाथे। सेव लाए, भुला गया। उही पहले डाले रहिते सेव ला। फल्ली लो। फल्ली लास्ट में डाले रहिते। चल ठीक है, कोई बात नहीं। ओखर में फल्ली। बस, बस, बस। मोर कोन हरे? हाँ। दादा तो बस की दे मन अब निकालथस का और भाई? अउ मत डाल, बस के मतलब ये है। हाँ, ओकर बाद ये नींबू को साइड में रख दे, नींबू को साइड में। मैं कलेक्टर है। मैं होम मिनिस्टर हूँ। हाँ। हाँ, छोड़ ना। सेव नहीं डाला था? रोटी डालो। चलो। और चम्मच, हाँ, ढाकत हूँ। चलो। थोड़ा सा बस, चला। तो संगवारी हो, पति देव कुछ इस प्रकार से प्लेटिंग करे हे, धनिया नहीं है, तेकर चांस से नहीं हो पाई। चलो, खा धर। बने हे, तै बनाए हस ना? कैसने बने हे? हाँ। तो संगवारी हो, अभी बनावत हव मेहा गुराम, त एला उबाले हव, देख सकत हव। पहली बार बनावत हव, मोर मम्मी करा पूछे हव कैसे बनाथे कहिके। खाना भी बन चुके हे, एती दाल ला फ्राई करे हव, अइसना नॉर्मल वाला, लहसुन अउ जीरा वाला, अउ एती एला भूंजहूँ, अउ एती बर भंभो के रखे रहे हव संगवारी, भंभो के पानी ला निकाल के, मतलब कि एदे, अब एला भूंजहूँ मेहा थोड़ा से घी में। तो संगवारी हो, गुराम बन के रेडी हो चुके हे। एला मैं ह 2-3 मिनट घी में भूंजे हवं, ओकर बाद एमा गुड़ डाले हव, पानी वानी नहीं डाले हव। अउ ये देख सकत हव, ये बन के रेडी हो गए हे। अउ एला मैं ह अब टेस्ट करहूँ थोड़ा से, बस। तो संगवारी हो, हमन दोनों कोई आ चुके हन आप मन के कमेंट के जवाब दे बर। हाँ, कितना सारा कमेंट आए हे बता दे। हाँ, बहुत सारा कमेंट आए संगवारी हो, भारी एक्सेस से। ते परेशान हो गए हस? परेशान हो गए हूँ। एक ही आईडी दोनों कोई चलाथन त मुँह दिखथे। हाँ। मतलब कि इंस्टाग्राम की बात करत हन फिलहाल। हाँ, मोटी हो गए, जैसे ऐसे वाला, बधाई हो, ऐसे ऐसे वाला, सब जैसे कमेंट आवत। तो संगवारी हो, बहुत इतना, मतलब कि इंस्टाग्राम में ये ज्यादा एक्टिव रहिथे, है ना? मतलब कि ये ज्यादा, काबर कि मैं ह तो घर में रहिथव, तो उतना भी, मतलब कि नेटवर्क आगे फिर भी मैं एकदम ज्यादा इंस्टा नहीं देखा, लेकिन ये है ना, रील वगैरह मतलब देखत रहिथे, तो फिर बता, ये पढ़ लेथे पूरा कमेंट मला, मतलब कि पूछे रहिथे कुछ कुछ तेन मला, तो ते ह डिलीट करथे ना बहुत सारा। हाँ, डिलीट कर, हाँ, वो तो स्टोरेज ला भी देखे लगथे ना, पूरा फुल हो जाथे। हाँ, अउ महूँ डिलीट करथव, काबर कि आईफोन ऐसे चीज हरे, 128 जीबी वाला हरे ना हमर मन के, तो फिर मैं हा तो जैसे व्लॉग बनिस तेला मैं हा डिलीट कर देता हूँ, दूसरा दिन अपलोड होथे, तो ऐसे टाइप से रहिथे। तो महू पूरा डिलीट करत रहिथंव संगवारी हो। अउ इंस्टाग्राम तो इंस्टाग्राम, ओकर रील मन में पूरा, है ना? हाँ। अउ ओकर बाद यूट्यूब में भी बहुत कमेंट आथे संगवारी हो, बधाई हो, श्रेया मोटावत हे, ऐसे ऐसे। प्रेग्नेंट हे का? प्रेग्नेंट हे का, ऐसे पूछथे। हाँ संगवारी हो, बहुत झन वैसने पूछथे मोला कि प्रेग्नेंट हस का दीदी, पक्का प्रेग्नेंट हस, तोर दाना ओकरे सेती निकले हे, ऐसे वैसे कहिके। तो फिर हमन हा डिलीट कर देवत रहेन बहुत कन कमेंट ला, काबर कि एक झन हा जैसे कि कमेंट ला मतलब कि देखथे, तहन वैसने वैसने कमेंट करे ल धर लेथे, तेकर नाम से ना हमन डिलीट कर देवत रहेन। ये भी बहुत कन डिलीट करे हे, काबर कि हमर मन के वाईटी दोनों झन के में चालू हे, मतलब कि मोबाइल ला वन प्लस में जब मोर सब चीज रहिस हे, तो मोर वाईटी खुलेच रहिस हे, ओकर बाद एमा भी खोले हन, तो फिर इहू देखे ना, डेली डेली मोर वाईटी ला चेक करे हा, तो फिर ओमा पूरा कमेंट मन आ जाथे, तो ये पूरा इहू डिलीट करे, अब मैं देखा तेला मैं डिलीट करव, ऐसे टाइप से, है ना। हाँ। अउ अभी अभी उतना कमेंट ला डिलीट नहीं करेन, काबर कि अब जब आवे देना है इसे टाइप से। हाँ, लेकिन भारी कमेंट करथे संगवारी हो। हाँ, अच्छा लगथे भी, मतलब, कमेंट करथे तो। हाँ, और लेकिन वही सब अब्बड़ कमेंट करे हैं ना। तो हकीकत में कि श्रेया मोटावत हे कि प्रेग्नेंट हे, काहे तेला अगले वीडियो में बताबो, है ना संगवारी हो? हाँ। तो संगवारी हो, आप मन ला ना नेक्स्ट व्लॉग में, मतलब कि 26 तारीख के आप मन ला पता चल जाही कि मैं प्रेग्नेंट हूँ कि नहीं हूँ, कि मोटावत हूँ, हाँ। कि का चीज हरे, ये सब चीज है, है ना? वही दिन पता चल जाही, तो आप मन ह जरूर से व्लॉग के इंतजार करू। तो चलो फिर बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय।